उखुन्हु झी थन परियतिं भाकां वंबलय् गु थ्व झी फर्स्ट सेकेन्ड छुके लाःगु जुल। सेकेन्ड लाःगु विषय थ्व झित्त प्रकारया पुण्य क्रिया धयुपति झीसं याना, झीसं जक मखु कि भन्तेपिन्सं नं यायेमाःगु, झी गृहस्थीपिन्सं नं यायेमाःगुपति पुण्य क्रिया धकाः झीसं थन परियतिं भाकां वंबलय्, उले, व विषय चाहिँ झीपिं दक्वसिनं भन्तेपिन्सं नं माने माःगु, झी थ्व आः झी थन वया च्वंपिन्सं नं थ्व विषयवस्तु माःगु जुयाः झीसं थ्वयात छकः, झी थन थथे यानाच्वनागुलिं गुकथं वयात प्रयोग जुयाच्वंगु दु धकाः नं झीसं मिलय् यानाः स्वये धकाः थौं थ्व विषयत छेँय् चाहिँ मतिइ तयाः दय्काहयागु का। उखुन्हु झीसं थ्व न्यनाबलय् झीत थुके झीगु विषय मध्ये गु विषय मनय् दुहां वं थें अथे आः नं याद दु, प्र्याक्टिकल जू दु थें च्वं ला? उखुन्हु थन झी थन थ्व सम्मान याःबलय् व आरएनबीसी न्यंकल ने। उले ध्यान वं। शब्दत व विषयवस्तु नं ज्यू। ज्यू। दान, शील, भावना, पट्टिपट्टानु अनुमोदना, वैयावच्च अपचायञ्च, देशना शुद्धि दिट्ठिजु। थ्वयात छगू छगू शब्दया थ्व थ्व धकाः नं सीके माल का ला। झीसं थन नम्बर 1 का। नम्बर 1। थ्व झीगु त छु धाइ जुल आजकल दक्वसिनं? हेलो? 10 पुण्य क्रिया। झीगु पुण्य क्रिया। होला। झीसं याना वनेमाःगुपति बिस्तारं याना वनेमाः, थ्व दक्वं पुरे जुइमाःगु झीपिं बांलाःगु दृष्टिं ला थ्व तरे जुइत। उके मध्ये न्हापांयापति दान का। दानया बारे झीसं यक्व खँ ल्हानातये धुन, यक्व न्यने नं धुंकल, थथे धकाः थुइ नं धुंकल। उके मध्ये मुख्य, उके हेडिङ वनीबलय् छु जुइ? दानयापति। स्वंगू दान दु। मुख्य नां धायेमाल का। स्वंगू दान नां छु? दान धइगु गु दु? दानयापति का। अथे ल्वःमनाः चाहिँ छुं यंकू धइगु, थ्व नं छुं यंकूपति याः जुल का। झीगु ज्ञान छुं यंकू। धर्म दान व पहिला व अझ छ अशिष दान होला। आमिष। आमिष, आमिष। वस्तु दान, अले धन दान, उकी वया धन दान, अले आमिष दान हे लाइ धर्म दान का, मैत्री दान का। धर्म दान, मैत्री दान। अले पति, अले पुण्य। अझ अभय दान या प्यंगू कथं नं काइपिं नं दु का। पुण्य दान। झीसं व्याख्या यायेबलय् चाहिँ पुण्य दान नं वनी का हो। मूल चाहिँ धर्म दान धायेबलय् उके पुण्य नं लाः वइ का। एउटा छुट्याइ याइबलय् हानं त्यो अलग अलग नं जुइ। थन झिगू मध्ये छगू चाहिँ दान जुल का। झिगू प्रकारया पुण्य क्रिया धायेबलय् व झिगू जुल, उके मध्ये दान जुल। थ्व दानयापति झीसं यक्व व्याख्या याये धुन जुया। मनूतय्सं दक्वसिनं थुइ नं धुंकल जुइ। थुत थुके विषयलय् वनाच्वने मखु। शील धइगु नं गुलिं गुलिं शब्दत न्हापा छकः मन्यनागु अज्याःगु अज्याःगु चाहिँ जुयाच्वनी का। गुलिं गुलिं न्यने धुंकल, तर उके बांलाक मस्यूनि, साधारण थुगु जक जुयाच्वनी का। आः थन झी परियतिइ च्वंपिन्सं पञ्चशील, अष्टशील, 10 शील अज्याःगु अज्याःगु थुयाच्वनी धुंकी का। आः थन शीलत स्वयेगुपति हे झीसं बांलाक वनीबलय् चाहिँ थ्व शीलत हे 52गू प्रकारं व स्वये ज्यू का। 52गू प्रकारं शीलत स्वयेगु मध्ये झीसं उखुन्हु प्यंगू शील नां कया नि। छु जुल? याद दु? थ्व दक्वसिबय् मुख्यपति होश यायेमाःगु शील जुया। छगू हान भाग्य। क्षिति भाग्य। क्षिति भाग्य। अले वया का। आः थ्व वल ला कम से कम, कम से कम व यनेमाल का। उकिं थ्व विषयवस्तु जक वल ला नं झीसं लिपा थःपिन्सं नं मेपिन्त स्यने मालीबलय् अन अबलय् चाहिँ ज्या पिहां वइ का। अथे धकाः झीसं स्यनेगु जक उद्देश्यं जक सय्‌के मखु के। अभ्यास यायेमाःगु, थःम्हं व ज्या यायेमाःगु जूगुलिं यानाः जक व थुइकेमाःगु का। लुमंकेमाःगु नं उकिया लागि हे, स्यनेगु लागि जक धकाः यात ला चाहिँ झीसं उद्देश्य स्यनेगु लागि जक जुयावने, थःम्हं चाहिँ छुं नं शील नं पालन याइ मखु। अले थः चाहिँ दुश्शील जुयावने, मेपिन्त चाहिँ शीलवान जु, शील पालन यायेमाः धकाः स्यनाच्वनी। इमिसं नं याये फइ मखु, छाय्‌धाःसा उइत स्यनीपिन्सं हे थः हे सुनां स्यं खः, स्यंम्ह हे दुश्शील जुल धाःसा वयापट्टि नक्कल याये फइ मखु नि। व हे अन्याःम्ह धाइ नि। चुरोट त्वने मते, चुरोट त्वने मते, थथे जुइ, अथे जुइ धकाः न्ह्याक्व हे व्यवहार व कनाच्वंसां डाक्टरं हे चुरोट त्वनाच्वन धाये। ए, व ला त्वनेमाः धकाः झी धाये वइ नि। थःम्हं त्वःते फःसा जक मेपिन्सं नं धायेगुपट्टि चाहिँ व्यावहारिक जुइ का। अथे जुयाः थ्व शीलत थुइकेगु, शीलत स्वयेगुपट्टि निगू प्रकारं दु। उकी मध्ये झीसं प्यंगू चाहिँ उखुन्हु वंगुपट्टि जुल। उकी मध्ये हान भागिया धइगु शीलं छु याइ? शील पालन यानाः नं झन थःत दोष वइगुपट्टि। मला। छाय्‌धाःसा शील, बरु शील हे मकाःसा याउँसे का। व शील कयाः झीसं पालन मयात धाःसा अन थाय् उकिपट्टि दोष वने मते धाय्‌क वने, वंपट्टि जुल नि। वने मते धाःसा, झी पहाडय् बिहारय् पहिरो वयाच्वनी, अन लँय् गनं न्ह्यःने वने मज्यू, थन लँ बन्द जुयाच्वन, लँ दय्‌काच्वन धाय्‌क धाय्‌क वन धाःसा ला व ल्याहां माली नि। उत हानि हे जुइ नि। अथे नं झीसं नं याये मज्यू धाय्‌क अथे यात ला उकिपट्टि दोष चाहिँ वइ। अथे जुयाः बरु शील हे मकायेगु ज्यू, थ्व यदि थ्व याये याःगु जुल, शील हे दुने लाःगुपट्टि जिं याये माःगु दु, छुं जुल धाःसा बरु उलि चाहिँ शील हे मकाःसां ज्यू। अले न्ह्यखुन्हु धाल ला मदन। अले थाइल्यान्डय् नं, थाइल्यान्ड नं समुद्रया सिथय् लाःगुपट्टि देश मखु ला। अले अन दक्व दक्व धायेथें बुद्धिस्ट का। दक्व दक्व हे बुद्धिस्ट जुइबलय् अन न्या लाइपिं नं बुद्धिस्ट, बुँइ ज्या याइपिं नं बुद्धिस्ट, दक्व हे बुद्धिस्ट। अले थन स्वयाः नं मन, अन धर्म नं मानय् याः का इमि नं। इमि नं भन्तेपिन्त भोजन याइगु, व्यापक का, न्यंक नं न्ह्याथाय् हे अथे जुयाच्वनी का। अले व समुद्रया सिथय् लाः च्वंगुलिं यानाः न्या लाइपिं नं छगू परिवारत अन समुद्रया सिथय् सिथय् अन गां गां दयाच्वनी का। अले इमिसं नं भोजन सःती हं भन्तेपिन्त। भोजन सःती, अले भोजन सःती ला पञ्चशील कायेमाल, परित्राण यायेगु धाइ। अले पञ्चशील बीबलय्, अले झीसं न्यागू शील, गृहस्थपिन्त न्यागू शील बीने। न्यागू शील बीबलय् जब व प्राणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि धकाः वइबलय् व दक्वं चुप जुयाच्वनी हं। मेमेगु शील काइबलय् चाहिँ, बीबलय् चाहिँ दक्वं शील काइ, व प्राणातिपाता धकाः वइबलय् दक्वं सुंक चाःवनी हं। उ माने मकाःगु का। मला, थःम्हं ज्या व हे यायेमाःगु दु, थःम्हं पालन याये मफु, आः भोजन सिधल ला हानं व हे ज्या वनेमाली, अथे जुयाः थ्व प्राणातिपात याये, थ्व न्या लायेगु, न्या स्यायेगु, अन अनयोपट्टि शील चाहिँ काइ मखु। अथे थें तुं झीसं थन चाहिँ झीसं उतिं चाहिँ होश हे मयाः का। भन्ते नं गुरुमां नं शील बिल धाल, खुरु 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 क्यंकी, अन पिहां वनाः 1 घण्टा जाइबलय् उकिपट्टि दक्वं मखु खँ नं सुरु जुइ, व झी थ्व प्राणातिपात नं सुरु जुइ, दक्वं सुरु जुइ। अथे जुयाः, अथे जुल ला झी हान भागिया लात का। हान भागिया लात ला पुण्ययां झीत पाप उकिं वृद्धि जुइ का। अथे जुयाः थ्व शीलया बारे झीसं उखुन्हु कनागुपट्टि जुल। अले उकी मध्ये व हे शीलं चाहिँ हानि याइ थें तुं, जस्तै निर्वेद भागिया धइगु, व हे शीलं झीत हानं बुद्ध थें, बोधिसत्व थें, अरहतया लँय् नं यंकी का। शील जक पालन यानाः नं, मेगु छुं हे मस्यू, शील जक पालन याःगु दु। तर वं शुद्ध जुइक, मिले जुइक, छुटे मजुइक शील पालन यायेगु। आः थथे यानाः थ्वयागुपट्टि मोक्ष मोक्ष यंकेगु तक हे प्रातिमोक्ष संवर धयो, अन मोक्ष यंकेगु तक हे शीलत दु का। शीलयो नं यक्व यो प्रकार दु का। उके प्रकार मध्ये झीगु गृहस्थीपिन्त अलग हे, गुरुमांपिन्त अलग हे, भिक्षुपिन्त अलग हे, भिक्षुणीपिन्त अलग धकाः दु का। आः थन गुरुमां धायेबलय् हानं भिक्षुणी मखु का। झीत व छगू चाहिँ मसिल ला चाहिँ व छगू गडबड जुइ का। गुरुमां धाइपिं गु म्हासुया, भन्तेपिं थें तुं म्हासुया वसतं पुनातइ का। अज्याःपिं गुरुमांपिं सायद छम्ह निम्ह जक खनी का। आः व नं थौंकन्हय् चाइनाय् वनाः गुरुमांपिनिगु परम्परा थ्व भिक्षुणीया परम्परा कयाः थन नं चले याये माल, जिमिसं चले याये धकाः थ्व धम्मावती गुरुमां जुल, मेमेपिं न्याम्ह खुम्ह अथे गुरुमांपिं दु का, भिक्षुणी हे जूपिं। अले भिक्षुणी जुल ला, अले अथे 200 कि 300? 328, 27 अथे शील पालन याये माः का। झी थ्व भिक्षुणी थ्व गुरुमांपिं चाहिँ अथे म्वाः का। गुरुमांपिं 10 शील, अले अथे जक 10 गाः का। अथे जुयाः थन शील पालन याये थथे विभिन्न अवस्था अनुसार फरक फरक दु। गृहस्थीपिन्त अलग हे। आः झीसं न्हापांनिसें याना वयाच्वंगु अष्टमी व्रत दनेगु धयो थ्व धयो नं शीलया अन्तर्गत का। मुख्य चाहिँ शीलय् बी का उके नं। शीलय् बी, शीलय् पालन याकी का। अथेसां थौंकन्हय् भतिचा शील जक पालन यायेगु थें मच्वने धुंकल का। पुजा विधि जक यायेगु थें, पुजा जक यायेगु थें, उकिं छु धर्म दयो नि, अथे याये माः धयागु थें, अज्याःगु भावय् चाहिँ लाःगु खने दु का। आः थ्व शील तलं दनेगु खँ ल्हानादिल। तलं दनेगु खँ। तलं दनेगु नं खास गरी शील बीगु का। अष्टशील बीगु का। अष्टमी व्रत। अष्टमी व्रत धयो हे शीलयो पति हे अभ्यास खः। आः थ्व 10 क्रिया मध्ये थ्व दोस्रो क्रिया नं झीसं मयासें मगाःगु पति याना वनेमाःगु पति का। आः दान जक यानाच्वन धायेवं, दान जक झीसं शील पालन मयात धायेबलय् वस्यां प्रगति जुयावने फइ मखु का। अले थ्व दानया भावं यानाः थ्व शील पालन याना मवंसा छु जुइ धाःसा दान याइ, पुण्य कमाइ, हानं फुकी, दान याइ, हानं व शील भंग याइ, शील भंग याइ धयो अर्का। थ्व पञ्चशीलय् मदत लाये हो, झीके व उके गुलि नं दान यानाच्वंगु दु का, गुलिं गुलिं दु का। अज्याःपिं नं मनूत यक्व दु का। व झी थ्व यक्व बेइमान ज्या याइ, स्मगलर याइ, स्मगलिङ याइ, उखें थुखें न्यं सामान कयाः या, गुलिं गुलिं भाः हे तसकं तसकं थिके यानाः मियागु पति मला। अथे नं मज्यू मज्यू मिक्स यानाः दय्कीपिं, अज्याःपिं नं व झी संसारय् यक्व मनूत दु का। अथे यानाः कमाय् याइ, हानं दान नं यानाच्वनी इमिसं। मला। दान नं याये फयाच्वनी, दान नं यानाच्वनी। आः व दान याःगु ला वइत पुण्य दइ। तर व पुण्य ला वं गु थ्व शील पालन मयाःगु उकें तुं स्यनावनी नि। अथे जुयाः शील पालन मयात धाःसा दान याःसां नं वं वया दान पुण्य चाहिँ धमाधम व फुकां तुं च्वनी का। अथे जुयाः दान जक झीसं नं थन यक्व खने नि। दान याये फुपिं जूसां नं व व्यापारय् चाहिँ, व्यापारया ज्याखँय् चाहिँ व मखु खँ ल्हानाः, मिक्स यानाः अप्वः ध्यबा अप्वः जस्तै वं 500 नं न्याना हःगु जूसा वइत 5000 कायेगु, अन अज्याःपिं नं दु नि। थ्व थ्व पति चाहिँ शील अन्तर्गतय् मलाःगु पति का। आः थुके नं झीसं धाल ला यक्व थुत व्याख्या याःगु दु। अले शील थें तुं, आः उके मध्ये झीसं थन नं शीलया बारे ला झीसं परिधि ब्वनाः नं, थथे यक्व प्रवचन न्यनाः नं सीका तये धुंकूगु जूगुलिं यानाः थुइत ल्वःमनी, लुममं, लिपा वइबलय् धाये मफइ का, धन्दा काये म्वाः का, छाय्धाःसा थन शील धयो, पञ्चशील जुल इत्यादि ला थन सियाच्वंगु हे दु नि दक्वसिनं ला। अथे जुयाः थुके नं परिचय बियाच्वंगु माःगु पति मरु। थुइत बिल धाःसा, थुइत बांलाक थुइकल धाःसा, झीसं उखुन्हु हान भागि या धकाः थुपिं वनाच्वनागु हे न्हापा न्हापा मन्यन नि। आः न्यनाच्वने, ए, थथे नं दु खनी का, थथे नं जुइ खनी का, आः थुलि नि। अथे थें नं थुइत थुइकेगु पति झीसं बाकि हे दनि का हानं। अथे थें नं भावना का। थन भावना धयागु पति थर्ड का, 3 नम्बर का। थ्व भावना यो छु थें च्वं? ध्यान च्वने। भावना, थ्व शब्दया हिसाबं ध्यान व भावना धयो निगू दु का। भावना धयो, अले छगू अब यानागु यो ज्या चले याना छ्यला यानामाःगु नं भावना जुल नि। छगू साधारण खँ ल्हायेबलय् झीसं ध्यानत नं भावना हे धाइ, मला। व प्रज्ञात नं भावना हे धाइ। तर बांलाक झीसं उइत थितय् यानाः थुइक वनेबलय् चाहिँ, इङ्ग्लिस भाषाय् स्वः वन धाःसा थ्व मेडिटेसन धायेगुत नं, विपश्यना धायेगुत नं मेडिटेसन धाइ, व श्वास प्रश्वासया ध्यान यायेगुत नं मेडिटेसन धाइ। व धयो चाहिँ व भाषाया प्रगति मजूनिगु अवस्था जुल, अथवा इमिसं चाहिँ व डिटेल थुइक चाहिँ बिचाः मयाःनिं यानाः चालु जुयाच्वन का। अथे जुयाः वास्तविक धात्थें स्वल धाःसा हे ध्यान व भावना धयो निगू का। ध्यान धयो आः थन न्यनाच्वंबलय् ध्यान लानाच्वंगु दु का। थन न्यनाच्वनाबलय् जिगु सलय् जक ध्यान लानाच्वंगु दु नि, मला। मेमेथाय् छेँय् वन, छेँय् लुमना वयाच्वन, वं थ्व धाःगु छु धकाः लुमना वयाच्वन, अथवा थन च्वनाच्वनाः नं हुंकन पिने खँ ल्हानाच्वंगु सः न्यनाच्वना धयो मजू नि। मजू धयो ध्यान जुयाच्वंगु खः। ध्यानय् लानाच्वन का व। अथे नं आः पिक्चर क्यन धाःसा, हानं पिक्चरय् ध्यान वनी का झीत। थथे झीगु मनं, मिखां अथवा श्वास, मिखा तिसिनाः नं, मिखा कनाः नं झीगु मन छथाय् लाका तये फइगु पति, व चाहिँ, वइत चाहिँ ध्यान धाइ का। अझ पालि भाषां वइत झान धाइ का। ध्यान धयो पालि भाय् मखु का, संस्कृत भाय् का। झी नेवाः भाय् धाःसां नि, संस्कृत भाय् धाःसां नि का। पालि भाषां चाहिँ झान, झ दु नि, झान धाइ का। अथे थाय् अनुसारं वया भाय् नं फरक फरक, उच्चारण नं फरक फरक जुयावनी का। जापानय् थ्यनीबलय् जेन धाइ का, ध्यानत। आः थ्व ध्यान यायेमाःगु छाय् धाःसा, झीगु छगू, झीगु मन गन वं, गन छु जुयाच्वंगु दु धयो झीसं मचाः का। आः थन झीसं न्यनाच्वनागु जुयाः झीगु मन भतिचा इन्ट्रेस्ट जूगु जुयाः ध्यान वनाच्वंगु का। थ्व बाहेक झीपिं आः जिं नं छुं नं धाये मखु, थन छुं नं क्यने मखु धकाः झीत 5 मिनेट तक थन सुंक तल धाःसा, अले चाहिँ झीपिं मन पिहां वइगु चाहिँ खनी का। गुलि तक उखें थुखें वनी धयो। झीत छगू थाय् आलम्बन धाइ का। आः झीगु सलय् आलम्बन जुयाच्वंगु, व चाहिँ वइत छलपोलपिनिगु मन झीगु सलय् आलम्बन जुयाच्वंगु, ध्यान लगे जुयाच्वंगु दु का। ध्यान लगे जुयाच्वंगु यानाः न्ह्यः नं मवः, अलसी नं मजू, त्यान थें नं मचाः, मन नं छेँय् छेँय् नं मवं का। आः थथे जुइगु पतित ध्यान धाइ का। आः व हे ध्यान झीत मन पुरा झीत बसय् दय्क, झीसं खंक याये मालीबलय् झीत मिखा तिसिकाः सास प्रसासय् ध्यान बियाः अथवा प्वाः दुहां पिहां वंबलय् उइत प्वाः फुलय् जू, सुकय् जूत होस बियाः, व थें तुं मेगु नं यक्व दु का। ध्यान आलम्बन धयो। झीगु मनत छगू चिज आलम्बन यायेमाः का। अथे आलम्बन याये वस्तु विषयत थ्व बुद्ध धर्मय् अन 40गू प्रकारया दु का। आः सास प्रसासय् जिं ध्यान याये मफु, ध्यान व मनय् कन्ट्रोल याये मफु धाल, उइत वस्तु नं बी ज्यू का। थथे मैनबत्ती क्यनाः अथवा थ्व अंगलय् त्वइस्वंपति छगू लाइट वयाः पूरा कोठा खिउँस्वं छगू अंगलय् प्वाः छप्वाः दु, अन लाइट त्वइस्वं लाइट वयाच्वंगु दु। उइत स्वयाः, गुलें मैनबत्ती स्वयाः, गुलें छुं चाःहिउ ग्वारा दय्काः, अन कसिन धकाः अन ग्वारा दय्काः, वयापति चित्त गयापति खः, वं छुइत वं ज्वने फु, वया अनुसारं व ध्यान स्यनीपिन्सं चाहिँ आलम्बन बी का। अले वया स्वयाः का, व छुं मैनबत्ती त्याकातःगु जुल, मैनबत्ती त्याकातःगु उइत जक झीगु मन घन्टौं तक अन हे तुं तयातये फत ला, उइत अथे याये फयुत ध्यान धाइ का। अले थन भावना धायेबलय् ध्यान भावना धयो छगू थन्थाय् सन्दर्भय् निगू नं छगू लिन्त लाकातल का। व शब्द, भावना यो झीसं मिखा तिसिनाः नं उइत लुमंकाः भावना याये ज्यू, अले स्वयाः नं याये ज्यू का। स्वया स्वया या झी थःयो, जस्तै थःयोपट्टि जिगु थ्व शरीर धयो ला, थ्व ला, हि, क्वय् नं बने जुयाच्वं, थ्व ला जि बांला, जि बहला धयो ला, जिगु धइगु ला छुं हे मरु खनी धकाः थःत थम्हं तुं झीसं गुलिसं नं पिने जक स्वयाच्वनी, थःत थम्हं मस्वःनि। आ, धर्म सियावल धाःसा तिनि व थःत थम्हं नं स्वये स्वयाबी का। अले स्वये स्वयाबलय् जि धइगु ला गन थाय् खनी, जि धइगु ला थ्व कुँय् नं जि मखु खनी, थ्व ला नं जि मखु खनी, हि नं जि मखु खनी धकाः अज्याःगु अज्याःगु छुटे जुयाबलय् जि धइगुलिइ झी आसक्त धइगु पिने पुनाच्वंगु भाव तनावनी का। अथे तनावनाः तिनि झीपिं भावनाय् लानावनी का। अथे भावनाय् लाकाः यंकेत विपश्यना धाइ का। आ, थथे विपश्यना भावना यायेगुपति यो कायानुपश्यना, वेदनानुपश्यना, चित्तानुपश्यना धकाः व यक्व प्रकार दु का। आ, थथे, आ, थन भावना धकाः व दान, शील याये धुंकाः भावना यायेमाः का। शील पालन मजूपिन्सं भावना याये फइ मखु का। आ, दान याये मफुत धाःसा नं झीपिं हानं शीलय् वने फइ मखु का। दान याये वने यानाः तिनि झीपिं बांलाःगु थासय् वने बिचाः वइने, वने फइने। अथे जुयाः दानं शीलय् यंके, शीलं भावना हइ का। अले भावना चाहिँ झीत व थ्व समथ विपश्यना धकाः व याये सिने का। र थ्व समथ, थन भावना धाःगु माने उकी दुने समथ व विपश्यना भावना यायेगु तरिका दु का। आ, थ्व समथ भावना यायेगुलिं झीत मन एकाग्रता जुयावने धुन धाःसा व, आ झीसं ध्यानया बारे बांलाक मन्यंनिं यानाः झीत व छु याये, गथे याये, याये माःगु खः ला, म्वाःगु खः ला धकाः अथे च्वनी जुइ का। थन ध्यान विपश्यनाय् वनापिं ग्वःम्ह दु थें? छकः ल्हाः उठे याके। ग्वःम्ह दु? छम्ह का। छकः, एक, दुई, तीन, चार। न्याम्ह दु का। उके मध्ये निक्वः स्वक्वः छकः नं अप्वः वने धुंकूपिं? स्वक्वः वने धुन का। आ, छकः नं अप्वः वने धुंकूपिं, आ, निम्ह स्वम्ह दु जुल का। आ, झी आ न्हूगु मवःनिपिन्त धायेमाल का। आ, वना वये धुंकूपिं ला अन अभ्यास नं याना, थाय् वातावरण दक्व याना इमित ला व एकदम हे प्रभाव याइगु पति जुल। झीसं धायेमाःगु, स्यनेमाःगु, आफै हे स्यूपिं जुल। आ, मवःपिनिगु लागि, आ, निम्हय्सिगु लागि नं का। निम्हय्सिगु लागि नं का, वंपिं लागि नं, मवंपिनिगु लागि नं का। आ, झीसं अन शिविरय् च्वनीबलय्, अन ध्यान भावना विपश्यनाय् च्वनीबलय्, आ, अनयागु पति, अन नयेगु व्यवस्था, च्वनेगु व्यवस्था, दक्व हावापानी गुलि बांलाः, गुलि याउँसे, वया अनुसारं झीपिं अन मन नं लगे जुइ, ध्यान नं लगे जुइ का। अथेसां थन ध्यान धकाः सीकेबलय् वया ध्यानया तह गुलि तक दु धाःसा, व ध्यानया पति चतुर्थ ध्यान, पञ्चम ध्यान, अष्टम ध्यान धकाः ध्यानया पति तह तह दु का। झी अफिसर जूसा मला सचिव धाइ, अध्यक्ष धाइ, कोषाध्यक्ष धाइ, धाथें वया तह तह दु का। ध्यानया नं तह तह दु का। अले झीसं थन विपश्यना थथे वनाच्वंपिं, खनाच्वंपिन्सं चाहिँ व ध्यानया पति गथे जुइ धाःसा अन गुलि स्यन उलि तुं जक जुयाच्वनी यः का। थःपिन्सं छेँय् उकी स्टडी यायेगु नं बानी मदु, किताब स्वयेगु नं बानी मदु। छुं ध्यानया बारे न्यनेगु, स्यूपिन्के न्यनेगु, थ्व छाय् यायेमाःगु, उकी गुलि तक झीपिं दुहां वनेमाःगु खँ दु, गुलि तक सीके माःगु दु धकाः मसीबलय् अले झीपिं उकी गन तक वनेमाःगु खः, उन तक थ्यंके मखु का। झीसं दान बलय्, शील बलय् धकाः ब्वनाच्वंगु दु नि। पारमिता, थ्व पार जुइगु पति तक वनेमाः का। आ, थन विपश्यनाया पति, 12 न्हुया पति शिविर धइगु साधारण मनूत छुं हे मस्यूपिं वइपिन्त इमिसं ध्यानय् च्वने फइगु कथं, वइत इमिसं याये फइगु कथं गुलि थुइगु, साधारण व्यवहारय् जुयाच्वंपिं मनूतय्सं नं व ध्यान याः वइबलय् गुलि तक याये फइ धइगु हिसाबं झी प्याकेज धाइ नि थौंकन्हय् भाषां, प्याकेज धइगु छगू कोर्स दय्कातःगु का। थुलि इमिसं यात धाःसा उकी ध्यानय् इच्छा दइ अथवा बोर जुइ मखु, छुं फल चाहिँ इमिसं अनुभव याये दइ धकाः छोटकरीं दय्कातःगु पति का। आ, व क्वसित ध्यानया पति तरिका थः 40गू प्रकारया दु धकाः स्यनाच्वनाबलय् सिसं सिसं ल्वःमंकाच्वनी नि इमिसं। आ, झीसं, आ, झीपिं भतिचा वना नं वये धुंकूपिं जुल। आः थन न्यना नं च्वंपिं जूगुलिं यानाः झीगु लागि व भतिचा मौका दु धायेमाल का, सीकेगु पति। अथे जुयाः थन झीसं भावना यायेगु धायेबलय् भावना यायेगु धायेबलय् छु यायेगु, छु यायेगु भावना। विपश्यना वया धुंकूपिन्सं भतिचा थथे का धकाः सिल का। अझ उलि सय्‌का मगाः का। थन पारमिताया कथं वनीबलय् झीपिं ध्यान पारमिताय् थ्यनीबलय् पार जुइबलय् झीके ऋद्धि धइगु सिद्धि दयागु का। ऋद्धि धइगु चाहिँ थ्व दिव्य चक्षु दया, दिव्य चक्षु धकाः थन छेँय् छु जुयाच्वन धकाः थन च्वनाः हे ध्यान च्वनाः याये फइ का। थन च्वनाः थथे न्यनाच्वंसां नं मनं थक्क छकः व ध्यानय् थःत थन हे मनत छ्वयाः व मनं चाहिँ छेँय् छु जुयाच्वं जू धकाः छेँय् च्वंगु खंके फयाच्वनी का। आः जिं थन छुं, थन च्वनाच्वंसां पिने सु वयाच्वंगु दु, अथवा पिने सु वयेत्यंगु दु धकाः अन नं खँ थुयाच्वनी का। अले व बाहेक थन जस्तै थ्व मेगु पति सिद्धि थ्व अंग दुने मला, अंग नं पार याये फइ का झीपिं। अन अन ध्यान बढत लाय्, ध्यानया सिद्धि दत लाय्, थ्व अंग हे पार याये फइ का। अथे नं जिगु बारे छु बिचाः यानातःगु दु, छलपोलपिं मय् याये वयाच्वंगु दु ला, मथुयाच्वंगु दु ला, मला, अन तक हे व जिं सीके फइ का। जिं थथे कनाच्वंसां हे, ए, जिं थ्व विषय धयाच्वंगु पति व फलानापिं मथुल खनी का, मय् यल खनी का, बोर जुल खनी का धकाः जिं थन थन हे व खँ दक्वसिया चित्तया पति खँ सीके फयाच्वनी का। अथे सीके फःसा जक जिं कनाच्वंगु पति व मन जिं खँ विषय चयन याये जी नि। मसिल धायेबलय् जिगु तालं तर तर धयाच्वनी, थुइमा मथुइमा। अथे जुयाः थथे परचित्त ज्ञान धइगु वा। आः थ्व झीगु ज्ञान, थ्व झीगु पुण्य क्रिया धाःथें नं थन ध्यानय् वनीबलय् नं सिद्धि, ऋद्धि धकाः वइ, ऋद्धि दुने हानं थ्व परचित्त ज्ञान, पूर्वानुभासनानुस्मृति ज्ञान धकाः अन धयाबी का। ध्यान बल्लाना वन धायेव पूर्वानुभासनानुस्मृति ज्ञान धकाः जि न्हापा गन जन्मे जू, जि जक मखु, जिथाय् न्ह्यःने च्वंम्ह नं गन जन्मे जू धकाः अन पति व ध्यानं खंके फयाबी का। आः थथे वने धइगु झीपिं ध्यानय् वने कथं ध्यानय् बांलाक वनीबलय् थ्व विषयलय् झीपिं वनी का। अथे जुयाः भावना यायेमाः धाःगु का। भावना मयात धायेव थन भावना मयाःसां नं अरहत जुइ ज्यू का नं। अरहत धइगु निगू प्रकारया दु का। छगू प्रकार, खँ थुयाः, संसारया बारे खँ थुयाः, खँ संसार नाप वैराग जुयाः, संसारय् प्यय् मपुनाः, अन चित्त शुद्ध जुयाः अरहत जुइ का। अथे जुइ, झीसं बाखं न्यनी नि यक्व। भगवान बुद्धं फलाना थासय् छकः बाखं कंबलय् व थुलि मनूत सोतापत्ति जुल, थुलि मनूत अरहत जुल। फलाना गामय् छकः बिज्याःबलय् अन चाहिँ भगवान बुद्धयात धर्म देशना न्यनेगु पति अनुरोध यात, देशना यात। अले भगवान बुद्धं थ्व थ्व विषयलय् बाखं कंबलय् थ्वम्ह मनू सोतापत्ति जुल धाइ नि। अथे धाःगु माने इपिं मनूत ध्यान नं मस्यू, ज्ञान नं मस्यू, शील नं मस्यू, छुं नं मस्यू का। छुं नं मस्यूपिन्त भगवान बुद्धया, भगवान बुद्ध ला सः हे एकदम आकर्षण याइगु पति, एकदम विषयवस्तु थः दक्वसिया चित्त थथे धकाः स्यूम्ह पति, अले अन अन अनुसारं भगवान बुद्धया बाखं कनाः उपदेश बिया बिज्याइबलय् मनय् तसकं दुने थ्यंक दुहां वने। आः जिं थन शील पालन याये मते, या, थथे याये मते धकाः न्ह्याक्व धाःसां नं थन चाहिँ खः खः धाइ, थनं पिहां वने धुन, ल्वः मनावनी का। गुलिसिनं याःसां नं, गुलिसिनं चाहिँ ल्वः मनावनी का। अथे ल्वः मंके मज्यू ला, झीसं गुलि खँ कने धुन, गुलि खँ कने धुन का। मैत्री भावना याः ला? अनुमोदना? अनुमोदना? अनुमोदना थें नं मेगु झीसं छ मैत्री, मुदिता। मुदिता याना? व न्ह्याबलें दइगु चिज मखु का। न्ह्याबलें दइगु चिज मखु कि झीसं लुमंका। आः थ्व मुदिता धइगु पति अनुमोदन धइगु तसकं तःधंगु पति विषय का। धात्थें, आः झीपिं हानं विषय पिने पिहां वंसां छकः ताय्‌के नि। प्रज्ञापारमिताय् दक्वसिबय् पुण्य अप्वः दइगु पति ज्या छु लय् धकाः, गुलिसिनं चाहिँ थ्व मत बियो, बुद्धपिनिगु चिबालय् मत बियो, दान यायेगु धकाः अन अथे खः नि मखु ला, दान यायेगु इपिं पिने ला पुण्य हे खत। अथे नं गुलिसिनं थ्व चिभाः दय्‌का बियो, द्वलंद्वः चिभाः दय्‌का बियो, बुद्धया मूर्ति दय्‌का बियो, थ्यं थ्यं पुते, अज्याःगु पुते यक्व खँ वल का। वास्तवय् थन भगवान बुद्ध लिपतय् लास्टय् वःबलय् वास्तवय् धात्थें पुण्य दइगु पुति धात्थें झीत अप्वः पुण्य काये यःसा छु ले हं धायेबलय् गुलि नं भगवान बुद्धपिं दु। बुद्धपिं छम्ह बुद्धं ला 2500 वर्षं थौं तक भित्र गुलि पुण्य याना वन जुइ। गुलि मनूत, हजारौं लाखौं मनूत, लाखौं करोडौं देवतापिं ला व संसारय् निर्वाणय् छ्वया बिज्यात का। धायेबलय् गुलि पुण्य लात जुइ। झीसं मत छप्वः च्याका च्याका वना, व ससिपाः मत च्याका वया साप पुण्य याःगु थें च्वनी नि मला। आः भगवान बुद्धं संसारय् च्वंपिं गुलि प्राणीपिन्त उद्धार याना, तरे याना, निर्वाण छ्वया बिज्याःबलय् गुलि जक पुण्य लात जुइ। धायेबलय् उ टाइम, उ 2500 वर्ष न्ह्यवंनिसें थौं तक अज्याःगु पुण्य ला वसपोलया पुति मदयावने धुंकूसां नं ज्ञान ला आः तक नं प्रचार जुयाच्वंगु दु नि। धायेबलय् वसपोलया धर्मया कारणं यानाः वसपोलयात गुलि पुण्य लात जुइ। धायेबलय् वसपोलया पुण्य ला यक्व हे तःधंगु पुति पुण्य जुल। अज्याःगु पुति पुण्य थौं तकया भित्रय् संसार सृष्टि जुयाः थौं तकया भित्रय् गुलि बुद्धपिं, फिगः प्रमाणं, गंगा नदीया फिगः प्रमाणं बुद्धपिं उत्पत्ति जुयाः मदयावने धुंकल। उलि बुद्धपिन्सं गुलि जक प्राणीपिन्त उद्धार यात जुइ। अय्‌सां नं संसारय् प्राणीपिं दयाच्वन, दयाच्वन। आः उलिमछि बुद्धपिन्सं व धर्म देशना यानाः प्राणीपिन्त उद्धार याःगु ला गुलि जक पुण्य दु जुइ। वइत लुमंकाः, ओहो, बुद्धपिन्सं ला थ्व पुण्य याःगु खनी, थ्व यक्व हे तःधंगु हे पुण्य याःगु खनी धकाः वइत लुमंकाः झीसं अनुमोदन यायेमाः, खुसी जुइमाः मन मला। ओहो, वसपोलपिन्सं, बुद्धपिन्सं ला गुलि जक पुण्य याःगु खनी धकाः अथे पुण्य यायेबलय् उके तःधंगु, दक्वसिबय् तःधंगु पुति पुण्य अन थाय् तिनि वइ हं। आः झीसं थ्व खँया का, जिं थ्व नकतिनि धयागु खँया झीसं न्यने थें च्वं ला? झीगु मनं हे हानं व ज्वनेत थाकु हानं। तःधंगु पुण्य, थ्व पुण्य यायेगु लागि ध्यबा ला म्वाः नि। छुं, झीपिं पहाड गः नं वने म्वाः नि हला, थ्व पुण्य यायेगु लागि। तर झीसं थ्व लुमंकाः तक यायेत हे झीत भतिचा अलसी, थाकु, झीत अथे जुइ फु का। वास्तवय् अनुमोदन धयागु। साधारण मेपिन्सं पुण्य याःगु खनाः, जस्तै आः हे पञ्जराष्टमी वइ, नेपाल ललितपुर भरे दान याःगु पुति न्यंगु खनी, थन हे दान याइ यक्व थासय्। उकेत नं अनुमोदन यायेगु ला, यायेगु हे पुति जुल। व थें तुं झीसं ध्यान यानाः थथे भावना यानाः नं अनुमोदन याये यः का। भगवान बुद्धपिन्सं, बोधिसत्वपिन्सं गुलि पुण्य यानाच्वंगु दु, व पुण्यत लुमंकाः नं झीसं वइत अनुमोदन यानाः खुसी जुयाः पुण्य कमाये ज्यू। आः थन भावना धयागु, छगू जिं समथ धयागु ध्यानं चाहिँ, समथ ध्यानं झीत निर्वाण यंकी मखु का। निर्वाण यंकेत ग्वाहालि याइ, तर निर्वाण यंकी मखु का। अले वं चाहिँ थ्व सिद्धि दय्‌काबी का झीत, ऋद्धि सिद्धि दय्‌काबी का। अले ऋद्धि सिद्धि दइबलय् उकिं प्रत्यक्ष खंके फइ का थःम्हं हे। आः थन जिं आः नरकया बाखं खँ कनाच्वना, प्रेतया पुति खँ कनाच्वना, अत्यन्त थ्व यक्ष, राक्षस, देवतापिनिगु खँ कनाच्वना। झीके ऋद्धि मरुनि यानाः खः ला मखु ला, व खइ ला, गन दइ व, गन थाय् लाक च्वनी जि। झीपिं मदये धुंकाः हानं व देवता धयाः नं झीपिं सुनानं खन धाःपिं नं मरु। प्रेत धयाः खन धाःपिं मरुनि। छकः निकः घटना अज्याःगु पुति खः थें खः थें च्वंक जुइ, अनुभव जुइ, ए, खः थें च्वं धकाः झीत अनुभव जुइ। अथे झीसं खंके मफु हे व झीके दिव्य दृष्टि मरुनि यानाः जूगु। दिव्य स्रोत, दिव्य चक्षु दत ला अज्याःगु अज्याःगु चिज नं खना वइ का झीसं। अले तिनि खः, ए, खः खनी धकाः झीत भावना वइ का। अथे जुयाः थ्व थथे फय्‌केगु लागि थ्व भावना याये माःगु का। थन भावना यायेगु धाल ला आः झीपिं थाकुया वइ का। आः थन स्व, थ्व 10गू पुण्यक्रिया वस्तु जक नां जक नां कायेबलय् थ्व ला याना थें च्वं, जिपिं लानाच्वंगु दु थें च्वनी का। दान यानाच्वंगु चाहिँ दइ का, झी थन च्वंपिन्सं नं। फुक्क का दान धयागु चिज झीसं मफय्‌क मफय्‌क चाहिँ याये मखु कि, थःम्हं फुच्छि थःयुपति थःयु औकात गथे दु का, वयु अनुसारं दान यायेगु। व मफय्क मफय्क आः गनं थासय् छुं चिज द्यःयाथाय् अथवा छुं ज्या मालेथाय् मेपिन्सं 10,000 20,000 दान यात धायेवं झीके मन्त धाःसा, इमिथाय् न्ह्यःने जिं आः गनं 20,000 का दान जक बियो, 10,000 का दान जक बियो धकाः अथे वये फु का। अथे मखु का। दान धइगु थःम्हं फुत्थे यायेगुपति खः। मेपिथाय्, मेपिन्सं 10,000 या दान याःसां नं थःके थःम्हं 10,000 का जक दान याःसां नं व नं झीगुपति पुण्य दइ का। उके अन छुं शंका याये म्वाः का। आः फुम्हेसिनं 10,000 दइ, गुलिसिनं 10 लाख नं दान याइ। इमिथाय् न्ह्यःने झीसं व जिगुपति थ्व धइगु ला धकाः अथे याये मज्यू का। आः थ्व दान चाहिँ झीसं यानाच्वंगु दइ का। अथे भाव, बांमलाःगु भाव तयाः दान यात ला, व दान नं झीत पुण्य दइ मखु का। अथे जुयाः व चाहिँ, अन व चाहिँ एकदम होश यायेमाः मला। आः थ्व चाहिँ झीसं आः थन च्वंपिं दक्वसिनं नं यानाच्वंगु दइ। आः थुके दुने नं झीसं न्हाचः धयाथें स्वंगू दान मध्ये छगू निगू चिज मयाःनि जुइ, छगू निगू चिज यानाच्वंगु दइ। आः शील नं झीसं थन पालन यानाच्वंगु जुल। आः पालन यानाच्वंगु दःसां आः दान गुलि पालन यानाच्वंगु खः, शीलय् चाहिँ कम जुइ फु का। अथे जू, शील पालन याये धइगु थाकु थें जितः टक्क हे मखु खना वइगु का गफय् या। मला। ब्वःबी लाइगु, टक्क हे ब्वःबी लाइगु, मखु खना लाइगु, अय् जुयाच्वनी का। आः स्यायेगु चाहिँ मयाये फु का। जिगु बिचारय् पत्ति स्यायेगु जिं नं मयाये धुन। न्हापा छुं स्यायेगु, छुं नं मयाये धुन। बिख तयाबियो छुं लगाः मला। आः मयाये धुन धइगु व चाहिँ जुइ फु का। अथवा यानाच्वंगु नं जुइ फु। थ्व धइगु शील धइगु व दान स्वयां थाकु हे विषय का। दान जक याइम्हय्सिनं व मखु खनासां ज्यू, व प्राणी हत्या याःसां ज्यू, ज्यू धकाः नं यायेगु धाःगु मखु कि। व अथे याये मफुसां नं दान याये ज्यू का। छाय्धाःसा उकिं यानाः झीगु कपटी भाव, मात्सर्य धाइ, कपटी भाव छुं मदयावनी, मन खुल्ला जुइ का। मन खुल्ला जुइबलय् वइत धर्मय् थाहां वनीपति लँ दइ का। तर दान स्वयां शील थाकु का। शील पालन जक याःसा गाः चिजसां व त झीगु व्यवहारय् यक्व यक्वपति झीगु प्र्याक्टिकल प्र्याक्टिस जुइ धुंकल कि व शील भंग जुइगुपति व यक्व हे लँ दु का। आः थन न्यागू शील ला धयाच्वने माःगु मदु दक्वसिनं। आः थ्व गृहस्थीपिन्सं न्यागू शील जक पालन याःसा गाः का। भिक्षुपिन्सं जक 127, 300 अथे पालन याये माःगु का। झी गृहस्थीपिन्सं, गृहस्थीपिं गुलि भाग्यमानी धायेगु। उलिमछि सेलन्स पालन याये माःगु शील पालन मयासें न्यागू जक शील पालन याःसां गाः का। आः न्यागूलिइ हे पालन यायेत थाकु का, हानं गृहस्थीत नं गुपाय् धायेगु। व्यभिचार याइ मखु। मखु खना हो। हिंसा याइ मखु, चोरी याइ मखुत, व्यभिचार याइ मखुत, व सुरापान याइ मखुत, खालि व मुसावादा छगू याइ। आः थुके दक्वसिनं, गुलिसिनं दक्वं पालन याःसां नं छगू निगू पालन मयाः, गुलिसिनं हानं स्वंगू जक पालन याः, गुलिसिनं प्यंगू जक पालन याः, अथे नं जुइ फु का। गुलिसिनं न्यागू नं पालन याः जुइ फु का। आः न्यागू शील पालन याये थाकु धइगु नि। त्यो गृहस्थीत, आः दक्वसिबय् हे मखु खँ ल्हायेगुपति का। व बराबर हे न्हिच्छि हे निकः स्वकः हे वयेगु चिज का। होश याःपिन्सं जक लाः वनीपति जुल। माने थन धायेत्यना माने दान स्वयां थाकुपति। दान याइम्हय्सिया थःके दुपति खः, दुपति गुलि अवकातं भ्यः जू खः, उलि दान याइ, उइ ज्या सिधल का। आः शील पालन याये धाये वइबलय् उइत अले आपत जुइ का। व काना वइ का। आः दया थन मखु खँ ल्हायेबलय् व होश यायेक, होश यायेक, होश यायेक चट्टय् वइगु का। फोनय् अप्वः यानाः अथे जुइगु का, फोनय् जुइगु का। मेबलय् जुइ मखु। मेबलय् अप्वः यानाः मामूलिपिं पासापिं नाप नं गफ यायेगु पति नं मरु, खँ ल्हायेगु नं मरु। अले अप्वः फोनय् चाहिँ जुइगु का। आः जस्तै अन छेँय् च्वंम्हय्सिगु फोन वइ, आः कुने वनाच्वंसा तले वन धाइ ला, तले वनाच्वन धाःसा हानं कुने वनाच्वन धाइ ला, हानं व पिहां वनाच्वंसां व अले वइ धकाः धाये ला, इत्यादि अन्य अन्य किसिमं पति। आः व होश यायां यायां अनेबलय् लाना वल का, चिचिधंगु भति भति भति, अनेबलय् लाना वल का। पुरा पालन नं मजुने, भति भति पालन जुया वल का। आः भति भति स्याये वल, अनेबलय् भति, अनेबलय् छेँ मदये धुंकल। आः अनेबलय् स्यायेबलय् थन हे झीपिं, झीथाय् च्वंपिंके प्र्याक्टिस दये धुंकल जुइ का। बरु झुल तयादिसँ, याउँक न्ह्यः वइ मला। अथे स्याये म्वाल नि। तर गुलिं गुलिं थ्यंपिं धुंके उखुन्हु जुल नि मला। होश दइम्ह, झीसं खँ न्यना मतःपिन्सं होश दइम्ह वय्‌सा त प्याट प्याट वनी का। आः थ्व बानी दुपिनि, थ्यंगु बानी दुके ब्याट दु नि, ब्याट थौंकन्हय् मला, इलेक्ट्रिक ब्याट। व याउँक व ज्या याना च्वंसा पत्ति वयाच्वंगु, त्यार त्यार, हानं च्वने, हानं ज्या याये, पत्ति च्वना हानं वयाच्वने, मेपिं वयाच्वने का। वयात झोल तयाः अथे याःसा अथे याये माः ला धकाः थःत मतिइ याःने, अथे धाये नं मजियाच्वनी हानं। आः सीबलय् व चाहिँ अथे याइ मखु का, होश, वयात ख्याः जुल। आः का छ, झीसं थन दान नं यानाच्वंगु दु। झीपिं थन सुं नं जिगु बिचारय् सुं नं नुगः स्याःपिं मदु। अथे जुयाः व दान पारमिता ला मवंनि मखु ला, दान चाहिँ जुयाच्वंगु दु का। अथे जुयाः उकिं पुण्य दइ का। थुकिया लागि आः थ्व 1 नम्बर धाः, 1 नम्बर धाः तसकं अःपुगु पति बियातःगु का। ए क्लासपिन्त छु आखः स्यने इमित? क, ख, ग, घ, ब्वनेगु पति उकिया हिसाब नं यायेमाः, नम्बर जक स्यने इमित। 1, 2, 3, 4 धाः धकाः। इमित 1 व 2 मिले तला छु जुइ धकाः अन स्यने मखु नि। अथे नं झीत तसकं अःपुगु स्यनातःगु दान यायेगु पति। अथे जुयाः झीपिं दान यायेबलय् नुगः मस्याः जुइ धइगु चाहिँ जिगु बिचार चाहिँ, विश्वास दु का। आः शीलय् थ्यंबलय् थुकिया बच्छि जक कम्प्लिट जूपिं चाहिँ झीपिं दुपिंलय् नम्बर बिल धाःसा गुलिं 80 नम्बर दइ जुइ, गुलिं चाहिँ जुयावल। वया खः झीसं न्यना वये फाइदा दयावः का। थ्व पुण्य क्रिया मध्येया पति व खँ वइ, आः थ्व पोइन्ट नं वइ। बरु झी मचा राजने। आः थन क्रम धइगु मखु ला। आः थन क्रम छु? दान, अथे नं शील। दान चाहिँ शील भतिचा थाकुया वल का ला। झन हे थाकुया वल का। अथेसां नं थ्व शीलय् नं झी बुद्ध धर्मया थ्व भावनाय् स्वयाः नं तसकं अःपु का। सुनानं धाये धुन का, थुलि जक पालन याये धकाः धाये धुन, वयात लुमंके ल्वःमनी, अथवा व छु धाःगु जिं मथुल धयागु थुकिया खँ मदु दे शीलय्। थ्व शील पालन यात ला झीगु व्यवहार नं बांलाना वइ। अझ शील पालन धात्थें जुल धाःसा, व शील पालन जूपिन्थाय् व झी थ्व देवतापिन्सं नं वइत स्वयाच्वनी हं। वइत छुं जुइ ला, वइत छुं स्यनी ला धकाः, छाय्धाःसा शील, द्यःपिं जुल, मेमेपिं गुलि नं व झीसं अदृश्य जीवत दु। इमिसं नं व मनूत चाहिँ यय्काच्वनी हं, शील पालन जूम्ह पति मनू। अथे जुयाः फल नं थुके दान स्वयां अप्वः फल दु, ज्या नं व स्वयां थाकु पति। आः थ्व नं थन, आः थुके जाँच बिकल धाःसा नम्बर 100 हये मफुसां थन च्वंपिं बच्छि ति मयाक पास जुइ का। थुके फेल चाहिँ जुइ मखु धयागु पति चाहिँ, बच्छि धयागु माने जिं बच्छि चाहिँ जिपिं फेल जुइपिं धकाः च्वनी, अथे मखु। उके मध्ये न्यागू नं पालन मजूनि यानाः भतिचा भतिचा नम्बर कम जुइ धयागु का। शील पालन जुयाच्वंगु दु का, जितः विश्वास दु का, तर कम अप्वः दु का। तर अप्वः हे शील पालन यायेगु कोसिस चाहिँ झीसं यायेमाःगु दु का नि। थुकिं चाहिँ झीत झन झन च्वय् च्वय् यंकेगु पति जूनि यानाः आः थन भावना धायेबलय् आः थ्व वइ का, थ्व झन हे थाकु पति का। आः थन थुके, थ्व भावनाय् हे यानाच्वंपिं, थ्वयात कायम यानाच्वंपिं धयागु आः थन झी आः 20 म्ह दःसा 20 म्हय् 2 म्ह 3 म्ह ति दइ ला, वयात कन्टिन्यू यानाच्वंपिं अथे जुया जुइ जुइ ला। छाय्धाःसा थन विपश्यनाय् वनाः धुंकूपिं ला प्यम्ह न्याम्ह हे दु नि। दःसां नं वयात न्हिं न्हिं याये मफु, वयात कन्टिन्यू याये मफुत, अथवा वयात भावना याये गथे धयागु वयात बांलाक थुइकेगु पति झीसं कोसिस याये मफुत, उकिं यानाः झीपिं उकिं थाहां वने मफुत। अले गुलिं यानाः नं वयात त्वःते धुंकूपिं, काय् चाय् त्वःते धुंकूपिं, अन अवस्था नं दइ का। आः त्वःते धुंकू धाःगु माने व ज्या मयाये धुंकल का। मयाये धुंकल यानाः व थ्व विषयलय् चाहिँ व भावनाय् चाहिँ फेल जुल का। अथेसां नं थन छुं पर्सेन्ट मनूत भावनाय् आः नं लगे जुयाच्वंपिं, कोसिस यानाच्वंपिं दु नि ना। आः थ्व छाय् धाःसा थाकु का। भावनाय्, छगू चित्त एकाग्रता याये धायेबलय् आः थौं थन 1 घण्टा बाखं कने धुन, 1 घण्टा न्ह्यः मवय्‌कुसे, त्यानु मचासे न्यनाच्वंगु दु का, कोसिस यानाच्वंगु दु का। अथे धइगु माने थुकिया भावना चाहिँ लगे जुयाच्वंगु दु का। अथेसां नं धात्थें झीपिं भावना वनीबलय्, ध्यान पारमिता वनीबलय् झीपिं ऋद्धि सिद्धि तक झीत प्राप्त जुइ। अथे जुयाः व गुलिं मनूत भावना यायां यायां वनाः चाहिँ अरहत जुइपिं दु। गुलिं मनूत खँ न्यनाः, ज्ञान न्यनाः थुइकाः अरहत जुइपिं दु का। निगू किसिमयापिं दु का। अले थ्व भावना यानाः खँ थुइकाः वनीपिं व ध्यान मयासें वनीपिं ऋद्धि दइ मखु का इमिके। निर्वाण जुइ, अरहत नं जुइ, तर ऋद्धि सिद्धि दइ मखु का। अथे जुयाः भगवान बुद्धया गनं तापाक्कं, तसकं तापाक्कं निमन्त्रणा वल धाल धाःसा व अन भोजन सःतल का। जस्तै आः थन काठमाडौंय् भगवान बुद्ध थन बिज्यानाच्वंगु दु का। लुम्बिनी कन्हय् सुनां निमन्त्रणा छ्वयाहल का धाःसा अन तक थ्यंकेगु ला फइ मखुत। फइ मखुबलय् अज्याःपिं ऋद्धिवानपिं जक ल्ययाः, अरहत हे जूसां नं ऋद्धिवानपिं ल्ययाः, अन ऋद्धिं हे ब्वया वनाः हे अन थासय् थ्यंकः बिज्याइ का। थथे याये फइगु पति चाहिँ थ्व वइगु पति, ध्यानया पति फाइदा जुल। आः झीपिं, आः थ्व अवस्था, थन थाय् अवस्थाय् झीपिं थन थासय् सुं नं मदु थें च्वं का। जि नं मफुने, ज्ञानेन्द्र मफुने, ट्राई जक जुइ ला। कोसिस यानाच्वंगु दु। आः वनेमाः छाय् धाःसा थ्व नं थाकु पति का। थुके झीपिं ध्यान एकाग्रता जुयाः वं व थुलि टाइम बीमाः कि झीगु आः थन 2 घण्टा, 1 घण्टा मनय् झीपिं व कन्ट्रोल याये थाकु। थ्व एकाग्रताया अवस्थाय् ध्यान थ्यनीबलय् व प्रथम ध्यान धइगु, द्वितीय ध्यान धइगु थासय् थ्यनीबलय्, टाइम थ्यनीबलय् व सुथय् फ्यतुइबलय् द्यः लुया वःगु पति, लुया वःबलय् ध्यान च्वंम्ह व न्ह्यलं चाइ, व चाइबलय्, मिखा चाय्‌केबलय् व द्यः उखे थ्यनाच्वनी, उखे पहाडय् थ्यनाच्वनी न्ह्यलं बीत। अथेसां नं पलख जक जाःगु थें, आः 5-10 मिनेट जाःगु थें अथे जुइ हं। अन थाय् तक्कया पति झीसं व थ्यनीबलय् तिनि थ्व ध्यान पारमिताया पति पुरे जुइ। अले अन थाय् अवस्थाय् मन जुइबलय् तिनि अले झीसं व न्हापाया जन्मय् लुमंके फयो, परचित्त ज्ञान दयो, थ्व थ्व यक्व सिद्धि तिनि दयावइ का। अले थुकिं छु याइ धाःसा भावना ऋद्धिं दइगुलिं यानाः जिं धयाच्वंगु खँ खः कि मखु, व जिगु तालं जिं कनाच्वनी नि। आः झीपिं, आः जिगु विश्वासय्, जिगु भरय् च्वनाच्वने माल का। छाय्‌धाःसा व बाहेक मेगु सुं नं, झी करुणामयथाय् अन भगवान बुद्धयाथाय्, बोधिसत्वपिन्थाय् वनाः झीसं न्यं वनाः वने मफु। झीके अन क्षमता नं मदु। अले ऋद्धि दुपिं चाहिँ अन अथे द्यःपिं सःताः नं थःपिं व सुखावती भुवन धाःसा अन हे थासय् वनाः नं, स्वर्ग धाःसा स्वर्गय् वनाः नं अन वने फइ का इमिसं। अन क्षमता दइ का। अन क्षमता दइबलय् अले जिं धयागु खः मखु धयागु चाहिँ सिधा बुद्ध बोधिसत्वपिन्के हे झीसं न्यना काये, थुइका काये फत नि। अले अथे थुइका कायेबलय् व ज्ञान चाहिँ गलत मिस्टेक चाहिँ जुइ मखु का। थथे जुयाः थ्व भावना नं याये माःगु का। भावना मयात धाःबलय् व हानं व बिचय् तुं लात। थ्व भावना मयाइबलय् झीपिं संसारं तरे जुइ नं फइ मखु का नं। झीपिं संसारय् तुं लानाच्वनी का। अथे जुयाः थन भावना धयागु छगू समथ सिद्ध याये माःगु लागि, अले छगू विपश्यना सिद्ध याये माःगु लागि। विपश्यना झीत चित्त शुद्ध याइ, व संसारं तरे जुयावनीगु ज्ञान कने, अले थ्व ध्यानं चाहिँ उकेत ज्ञानय् चाहिँ एकाग्रता यानाबी। ध्यानं थुइकू खँयात एकदम एकाग्रता जुयाः व विषयलय् दुने दुहां वनाः, जिं झीगु पति शरीरय् थथे दु धकाः धायेबलय् व ध्यान बल्लाःम्हय्‌सिनं व बांलाक प्रत्यक्ष खंगु थें जुइकाः व अनुभव याये फइ का, थुइके फइ का। अथे जुल संसारं व वैराग्य जुइगु पति अय् मौका दइ का, अय्‌पिन्त। आः थ्व भावना जुल का। आः थ्व चाहिँ झन हे थाकु पति जुल का। आः थन भावना दुपिं जक च्वँ, भावना दुपिन्त जक कनेगु धाल धाःसा थन दक्वं बिस्युंनि जुइ का। कि भावना याये माल, झीसं थुकिं मयासें मगाल धाल धाःसा लिपतय् हप्ताय् निम्ह स्वम्ह जक सायद थन वइ ला। छाय्धाःसा झीपिं शील हे कम्प्लिट मजूनि, भावना नं झीपिं झन हे थाकुगु पति जुल, झन हे भार जुल। उकिं मात्रै गुलिं वर्ष धइगुलिं चाहिँ मपं का नं, ध्यान नं चित्त वयो दृढ मनय् उलि इच्छा दत धाःसा व वर्ष नं मपं का। यक्व बुरा जूसां नं थुइका काये फु का, सय्का काये फु का। अथे जुयाः भावना स्वंगू जुल। दक्व वने फइ मखु थें ला। का, दान, शील, भावना का। अथे छु ला? दान यायेमाः जुल, शील पालन यायेमाल। आः व गथे व थाय्, वयोपति स्वभाव गुलि फरक जुल? थःम्हं मेन्दा भिंगु त्याग याये दान जुल। भावनाया बारे आः भतिचा, प्रसंगय् छगू न्यने धकाः ला। झीसं पुण्य धकाः ला न्हापांनिसें सुरु याःतय् पुण्य, पुण्य धकाः धया मला। पुण्य धयो छु धकाः स्यू ला? पुण्य धयो छु? पुण्य अर्थ छु? ज्या जुल का। पुण्य अर्थ छु? पुण्य अर्थ। फल प्राप्त जुइत पुण्य धया ला। मतलब कति लासिन जुल। झीसं पुण्य धकाः ला मचांनिसें न्यना वयाच्वनागु जुल, मखु ला? पुण्य धयो छु धकाः चाहिँ मथुल ला चाहिँ, अले थ्व दक्वं धाःसां नं हानं छुट्याइ छुट्याइ झीसं व्यवहार या, मचांनिसें आःतक याना वनु या झी निर्वाणय् थ्यंकेगु पुण्य जुल, मखु ला? मखु, आः व परिभाषा चाहिँ खत, मखु ला? झीसं मचांनिसें आःतक झीयो व्यवहारय् पुण्ययो नामय् छु याना वयाच्वं थें च्वं, मखु ला? व हे धया बिज्याःगु माने। झीसं थुइकाच्वं, पुण्य धयो थुइकाच्वं। आः जस्तै आः थ्व खँ प्रसंग ला गन वः, दश पुण्य क्रिया, मखु ला? झीगु पुण्य क्रिया दु, गुकिं यानाः झीत चाहिँ, मखु ला? गुलि नं समस्या खः, थ्व समस्यां चाहिँ झीत तरे यानाबी धयो हिसाबं चाहिँ थन प्रसंग वःगु नि, झीगु पुण्य क्रिया, मखु ला? झीगु पुण्य क्रिया मध्ये झीपिं छगू छगू याना वनाबलय् थ्व स्वंगू जक लात का। दान, शील, भावना। थ्व स्वंगू जक का। अन क्वय्‌यागु पति आः लिपा चाहिँ खँ ल्हायेगु जुइ का ला। दान, शील, भावना थ्यने तुं जाःगु झीगु मेगु पुण्य चाहिँ धकाः धया, मखु ला? पुण्यया अर्थ छु धकाः चाहिँ अथे नं सीका वने ला चाहिँ पुण्य धयो अर्थ हे चाहिँ शुद्ध का। शुद्ध का। मखु ला? पुण्य धयो गुकिं चाहिँ पुनीत, मखु ला? उइत चाहिँ वं चाहिँ व थः नं उलि हे सफा, मखु ला? आः झीसं सफू पति चिज धयो चाहिँ साबुन का। साबुन धयो चाहिँ तसकं सफू चिज का। छाय्धाःसा साबुनय् चाहिँ छुं नं कीटाणुत म्वाये फइ मखु का। छुं नं ब्याक्टेरिया कीटाणुत साबुनय् का छिपिं थन च्वँ धकाः धाःसा इपिं म्वाये फइ मखु का। अय्‌जुयाः झी काचाकाचां फोहोर फिरो थी धुन ला काचाकाचां साबुनं छकः ल्हाः सिल धुन ला व कीटाणुत झीगु ल्हातय् च्वने फइ मखु का। साबुन धयो अथें चाहिँ अशुद्ध चाहिँ च्वने फइ मखु पति, मखु ला? च्वने फइ मखु पति जुल। अले व साबुन चिज चाहिँ गन गन थाल, अन अन शुद्ध जुइ का। मखु ला, धाःथें थ्व पुण्य धयो नं, पुण्य थः हे चाहिँ शुद्ध जुल, मखु ला? थ्व पुण्य गन गन झीसं छ्यल, गन गन थुइत चाहिँ, मखु ला, झीसं चाहिँ चला स्वल, अन अन सफा जुइ जुयाः का। धायेबलय् झीगु फोहोर जुयाच्वं ला, आः थन द्यंच्वं खिति ला, खिति तुइकाः म्वःल्हुयाः चाहिँ झीसं सफा याना छ्वइ, मखु ला? बांबांलाःगु पति साबुन चाहिँ न्याना हयाः चाहिँ घोटे याना छ्वल ला चाहिँ दक्वं चाहिँ सफा जुइ, मखु ला? तर चित्तया पति फोहोर ला गथे यानाः चाहिँ थायेगु, मखु ला? व थायेगु पति चाहिँ साबुन चाहिँ पुण्य का। व पुण्य धयो थः हे नं चाहिँ शुद्ध, मखु ला? खःसा थ्व शुद्ध चिज गन गन च्वल, अन अन दक्व हे सफा जुइ का। आः झी फोहोर जुयाच्वंगु पति चाहिँ चित्त क्लेशं जायाच्वं, झीसं उखुन्हु धयात नि, मखु ला? गुलि प्रकारको क्लेश धकाः धाइ झीसं। क्लेशया प्रकार लुमं ला, द्वः प्रकारको क्लेश। फुगु प्रकारको क्लेश का। उपक्लेश ग्वःगु प्रकार? निगू प्रकारको उपक्लेश का, मखु ला? धायेबलय् थथे चाहिँ थःपति खिति चाहिँ, खितिं चाहिँ जो गु चाहिँ किनाच्वंत चाहिँ सफा यायेत चाहिँ माःगुपति चाहिँ गु चाहिँ धाय्‌कि साबुन चाहिँ पुण्य का। हला, अथे नं थुइके माल का। अय्‌जुयाः थ्व पुण्य धयो, आः झीत पुण्य क्रिया धयो गय् वल धाःसा, गुबलें जक थ्व पुण्य जुइ, हानं गुबलें गुबलें छु याःसा, साबुन धकाः न्याना हइ, तर चाहिँ ल्वाकः ज्याःगुपट्टि साबुन न्याना हयेला ला खना। न्ह्याक्व जक थाःसां मवः, न्ह्याक्व जक थाःसां मवः, चा खः ला छु का, ए, थ्व धकाः जुक वांछ्वइ नि। मला, गुलें गुलें पुण्य थें च्वं, दानय् खः, शीलय् खः, मला, तर न्ह्याक्व जक थाःसां खिति छति नं मवः, अथे नं जुइ। अथे जुल धाःसा चाहिँ थ्व साबुन भचा चाहिँ नक्कली ला नि धकाः थुइके माल का। धाःगु मतलब दान ला दान यानाच्वंगु दु, तर दानत झीसं बांलाक मथू। दानय् चाहिँ मखुथि ज्याःगुपट्टि ल्वाकः थिनाः झीसं दान यात। मला, अले दानं गु पुण्य यायेमाः खः नि, सफा यायेमाः खः नि, सफा मजू। सफा मजूबलय् रोग गथे खः अथें तुं, मला, दुःख गथे खः अथें तुं। धायेबलय् दानत ला म्हसीका, मला, थ्व चाहिँ शुद्धगुपट्टि खः धकाः चाहिँ म्हसीका यायेमाल। अथे शील नं अथे, भावना नं अथे। नकतिनि वसपोलं अपाय्‌मछि हाकः भावनाया खँ कना बिज्याःगु चाहिँ छु धाःसा, भावना याये धइगु नं व मसल लाये, मखुथि जुल लाये हो। मला, आः जि उखुन्हु छकः सकलें मरुथें च्वं ला। भावनायापट्टि खँय् चाहिँ उखुन्हु भन्ते नं छगू उपदेश ब्यूपट्टि चाहिँ। मखु रे, छम्ह ध्यान च्वंच्वं च्वंच्वं भावना याये, नकतिनि वसपोलं धयाबिज्याः थें चाहिँ ऋद्धि बल चाहिँ तसकं बल याना वया। वइ लाखे न्हिं न्हिं देगुन्त भगवान बुद्ध छाय्‌त गन वनी छु याइ ला? स्वर्गय् ब्वयावनी व। ब्वयावनाः स्वर्गय् चाहिँ ह्वयाच्वंपट्टि स्वां थ्वया हयाः बुद्धयात चिबलय् द्यःने छाया हइगु का। अपाय्‌चं याये फुम्हपट्टि का हला। याये फुम्ह वइ थःम्हं थःत अकें थःम्हं खुब च्वय् च्वय् धाःगु दु नि, ओहो, जिं ला स्वर्गय् वनाः अन थ्वयाच्वंगु स्वां थ्वया हयाः थथे छाये फु धकाः वइ फुर्ति नं थें तुं मला भचा मन च्वय् च्वंच्वं धाःगु दु नि। अले गुरुं चाहिँ वइपट्टि ठीकठाक मधाःगु नि। छन्हु गुरुं चाहिँ नापलाःम्हय्‌सित छंगु ताल ठीक मजू नि। छं आन्छि चाहिँ जुयाच्वन धाःसा छन्त कामपट्टि कलाः लाइ नि। धयाः फटाफट वन बा। आः व भिक्षु का वन। अब छु धाः ला, भिक्षु जुयाच्वंम्हय्‌सिनं काम कलाः लाइ धयागु दइ ला धकाः चाहिँ मला। वइ छु धाः छु धाः गुरुं धाःगु खँ नं मथू, छु नं मथू, वइ थःया तालं न्हिं न्हिं वया तालं त जुयाच्वन मला। छन्हु छु जुल धाःसा, धात्थें अन चाहिँ आः चिबलय् झी जूसा स्वयम्भू थें तुं जाःगु थासय् वइ अन न्ह्याबलें च्वनीगु जुल, वइ विहारय् धायेमाल का। अन चाहिँ तसकं हे बांलाःम्हपट्टि मिसा छम्ह, देगःया जुयाच्वन। देगःया, वया चाहिँ तसकं चाहिँ का, व मिसाप्रति चाहिँ मला, मन वनाः का भिक्षुत हे त्वःताः मला, ब्याहा यानाः मचाकचा दय्‌काः परिवारय् गृहस्थी ल्याहां वन मला। ल्याहां वने धुंकाः आः कलाः भाःत जुइ धुंकाः ला मला, ल्वापुलिपु नं जुइ मला। अन चाहिँ अपाय्‌चं ऋद्धि बल्लाः वने धुंकूम्ह ऋद्धि नं धमाधम तना नं वन मला। जुं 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 छन्हु चाहिँ तमं चाहिँ व झी नतुचा दु नि, नतुचा धुंकाः कलाःम्हय्‌सित मिखा भ्वाक स्वयाबलय्, स्वयाबलय् मिखा कां मला। कां जुइ धुंकाः नि अले झसंग गुरुयापट्टि खँ वल हला। छ थथे जुयाच्वन धाःसा कामपट्टि कलाः लाइ धकाः उबलय् धाःगु मला, वर्षौं न्ह्यः धाःगुपट्टि खँ चाहिँ झसंग लुमना वन। धायेत्यंगु छु धाःसा वया ऋद्धि बल नं दयावल, भावना तसकं बल्लाः वया ला, तर चित्त चाहिँ शुद्ध मजूगु कारणं यानाः अपाय्‌चं च्वय् लाये धुंकूम्हपट्टि नं हानं क्वहां वया मला। छम्ह चाहिँ साधारण मनू नं तक हे याइ मखुपट्टि चिज तक नं यायेत चाहिँ व न्ह्यःने वन। धायेबलय् अपाय्‌चं चाहिँ पतन जुइ मला। बोधिसत्व धकाः जुइ धुंकूपिं तक हे पतन जुयाः गालय् कुतुं वंपट्टि घटना त यक्व दु का। बोधिसत्व जुइ धुंकूपिं मला धयागुपट्टि चाहिँ खँ ल्हाःगु का। धायेबलय् आः थ्व चाहिँ छु धाःसा भावना नं पुण्य खयाः नं थ्व चाहिँ नक्कली थुके चाहिँ ल्वाकः ज्यात लायेगु, थुके चाहिँ गुलि सफा यायेमाःगु खः, उलि सफा मजुइ का। अय्‌जुयाः थ्व पुण्ययात चाहिँ मला धात्थें पुण्य रूपय् चाहिँ झीसं चाहिँ सय्‌केमाः। पुण्य धयागु न्हापां थुइके माल। पुण्य धयागु छु धाःसा चित्तयात शुद्ध याइगुपट्टियात चाहिँ पुण्य धाइ बा। धायेबलय् अथे चाहिँ शुद्ध याइगुपट्टि जुतले जक व पुण्य का। मला मखुसा चाहिँ पुण्य ला खः, तर भतिभति मला खःथें मखुथें जक सफा याइगुपट्टि थें। सिनावन्त, भिक्षुपिन्त चित्त शुद्ध या। अजाउपट्टि अर्जुया जुया, अथवा दश पुण्य 10गू चाहिँ थ्व साबुन दु, चित्त सफा यायेगु मला। आः थ्व 10गू साबुन चाहिँ झीसं न्हापां ला सीके माल, पालना यायेगु ला अले तिनि का मला। पालना यायेगु छु धकाः मस्यूसा गुलय् चाहिँ पालना यायेगु मला, न्हापां सीके ला माल धकाः चाहिँ वसपोलं न्ह्यथना बिज्याःगु। आः थ्व पालना थ्व दु धकाः सिल लायेगु, अले चाहिँ मला खिति दु धकाः नं सिल। आः उखुन्हुनिसें चाहिँ खितिया बारे झीसं थुइकाच्वना का। हला, गुलें उपनाह धाल, गुलें क्रोध धाल, गुलें चाहिँ छु मान धाल, मला, गुलें छु धाल, प्रतिघ धाल, अनं मेगु छु छु वल, विचिकिच्छा धाल, हला, ईर्ष्या धाल, मात्सर्य धाल, थ्व विभिन्न 10गू खितित झीसं म्हसीका। आः उइत गथे यानाः थायेगु ले? आः व थायेगुपट्टि साबुन का। आः थ्व झीत साबुन दु का। हला, न्हाचः धयागु 26 वटा चाहिँ खिति दु, व 26 वटा खितित चाहिँ थायेगु लागि चाहिँ झीत चाहिँ साबुन दु। ला, अथे झीत साबुन चाहिँ झीसं प्रयास यात धाःसा धमाधम व 12 टा प्रकार वःबलय् चाहिँ खिति चाहिँ छगू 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 यानाः म्हुँ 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 वनी। म्हुनावंलिसे झीसं चाइका, ओहो, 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 गुपाय्‌चा चाहिँ मला जिगु मन याउँसं, गुपाय्‌चा म्ह याउँसं, दु रोग नं मदयावन, मला मनय् च्वंगु रोग नं मदयावन, शरीरय् च्वंगु रोग नं मदयावन, ल्वापु ख्यापु दु, थ्व नं मदयावन, शत्रु दु, शत्रु नं मदयावन, मला व्यापार नं बांलानावल, दक्व हे ठीक जुयावःगु खनावइका दु नि। अले अथे खनावइबलय् झन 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 याये मास्ति वइ, झन झन याये मास्ति वइ, मला। थ्व का खँ। अय्‌जुयाः थौंया प्रसंग चाहिँ छु धाःसा दश पुण्य क्रिया, 10 गू थ्व पुण्य क्रिया, गुकिं चाहिँ झीत चाहिँ शुद्ध यायेगु लागि चाहिँ थ्व थः नं एकदम शुद्ध उपति चिज जुल। थ्व झीसं चाहिँ गुलि गुलि छ्यल उलि उलि झीपिं शुद्ध जुइ, गुलि गुलि छ्यल झीगु चित्त उलि उलि शुद्ध जुइ। मला, थ्व चाहिँ न्हापां ला न्यने हे माल, मला, न्यने माल, अले चाहिँ छ्यले माल, छ्यछ्यं, छ्यछ्यं, छ्यछ्यं शुद्ध जुयाबलय् गय् अनुभव जुइ ले, अब उलि थःम्हस्यां हानं अनुभव याये मेबलय् दनि का। मला, अय्‌जुयाः दान, शील, भावना थ्व स्वंगू चिज चाहिँ थौंया खँ जुल। अन चाहिँ वैयावच्च, अपचायन, पत्तिदान, पत्तानुमोदन, धर्मश्रवण, धर्मदेशना, अन दिट्ठिजु कम्म धयागुपति चाहिँ न्हय्‌गू मेगु बाकी दनि का, ला। थ्व चाहिँ न्हय्‌गू मेगु बाकी चाहिँ लिपायात चाहिँ तया थौंत चाहिँ, छुं न्यनेमाःगु दःसा न्यना बिज्याहुँ, मखुसा चाहिँ झी आः थ्व नकतिनि कना बिज्याः थें तुं, भावना याःलिसे तिनि झीसं व फोहोरपति वसः कयाः वसः हीबलय् वसः गुलि गुलि व च्वलियो धाये नि सर। हीबलय् तिनि, थायेबलय् तिनि झन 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 सफा जुयाः खनी नि। झन झन सफा जुयाः न्हाचः गुलि फोहोरपति आः पायेबलय् ला गुलि चित्त स्नान बगु थें जानी ला। अथे थें नं झीगु मन नं भावना याःलिसे व संसारिकपति दक्व व खनावःलिसे, उकिं वैराग्य जुयावंलिसे, ए, जुइमाःगु थथे खनी का धयाः व, ए, फोहोर धाःगु ला थथे खनी का, जिगु चित्त फोहोर धाःगु ला थथे खनी का धयाः प्रत्यक्ष खने दइ। अय्‌जुयाः झीसं दान शील थें तुं भावना नं मयासें मगाःगु दइ। छुं न्यने मचा झी आः थ्व। आः थौं स्वंगू शब्द ला लुमन जुइ ला? जनावने। आः थ्व स्वंगूयागु दक्वसिबय् थाकुपति नं। यायेमाःगु नं थ्व हे, थुइके थाकुपति नं, सीके माःगुपति नं। आः भावना छता याये मखु का, जिं शील जक पालन याये का धयां झीपिं संसारं तरे जुइ मखु। शीलया पुण्यं झीपिं भिंगु थासय् जन्मे जुइ, अले भिंगु गति लाइ। अले बुद्ध वचनय् नं थ्व पुण्य क्रिया वस्तु धकाः चाहिँ उपदेश बियातःगुलिं स्वंगू जक दु का। दान, शील, भावना धकाः मेगु न्हय्‌गू मदु का। व न्हय्‌गू चाहिँ अट्ठकथा धकाः गुरुपिन्सं लिपा व्याख्या यानाः तयातःगु का। धाःगु मतलब छु धाःसा व न्हय्‌गू चाहिँ थ्व स्वंगुलिइ दुथ्याः। व स्वंगू हे थ्व दान, शील, भावना दुने हे मेगु क्वय् वइगु खँ दक्व हे अके दुने दुथ्याः का नि। अय्‌सा थ्व स्वंगूत जक बांलाक थुइकल धाःसा क्वय् च्वंगुपति चाहिँ थुइकेत चाहिँ अःपुइ का। दश पुण्य क्रिया धकाः उपदेश चाहिँ स्वल धाःसा मरु खनी का, हला। अले पुण्य क्रिया वस्तु धकाः चाहिँ थ्व स्वंगू जक दु, अले अट्ठकथा धकाः चाहिँ थुकियात नं व्याख्या यानाः चाहिँ आचार्यपिन्सं लिपा गुरुपिन्सं स्यनातःगुलिं जक थ्व चाहिँ 10 गू पुण्य क्रिया थुकथं थुकथं धकाः बांलाक व्याख्या यानातःगु दु का। धायेबलय् आः झीसं थ्व स्वंगूत चाहिँ बांलाक आस्का चाहिँ हानं हानं छेँय् वनाः चाहिँ बिचाः यानाः स्वयेमाल। आः कन्हय् मेगु हप्ताय् वयेबलय् चाहिँ स्वंगू पुण्य क्रिया छु धकाः धायेबलय् दान, शील, भावना धकाः चाहिँ लुमंके माल। आः झी थ्व अय्‌जा चाहिँ ज्ञानमालाय् नं थ्व चाहिँ तःथाय्‌म्हसे वइ का। दान, शील, भावना न्हिथं यानाच्वनेमा धकाः मखु ला। व यक्व हे म्ये चाहिँ थ्व टुक्रा वइ। छाय्‌धाःसा थ्व हे का मुख्य उपति। चित्तयात शुद्ध यायेगु उपति चाहिँ फर्मुला धायेमाल ला। का आः पुण्य परिणाम नं याये। झीसं चाहिँ थौं गुलि नं चाहिँ पुण्य चाहिँ कमाय् याना, थ्व पुण्य चाहिँ झीसं चाहिँ दक्व जन्तु रसेस सुं हे बाकी मदय्‌क, जन्तुपिं सुं हे बाकी मदय्‌क, खतगति च्वनाच्वंपिं प्राणीपिं छम्ह जक हे बाकी मदय्‌क सकसित चाहिँ इनाबीगु पति कथं चाहिँ थ्व पुण्य परिणाम नं छकः पाठ याये नि।